दर्द दिल जा जो धूणे ॾिठासीं, दर्द दिल जा जो धूणे ॾिठासीं, ज़ख़्मनि सां वेही गोदा भरियासीं। ख़ुशियुनि जा ॾीआ वया आहिनि झामी, लुड़कनि जी बारिश में पए भिगासीं। दर्द दिल जा जो धूणे ॾिठासीं, सूरनि जा ॿूटा ॿूर वया ॾींदा, डंडा फट बेनासूर वया थींदा। सुख जे बागन में कोन टिड़ियासीं, दर्द दिल जा जो धूणे ॾिठासीं। मोहब्बतुनि जे फलनि मां कड़वाहट जो आई, खून जे रिश्तनि खे नफ़रत वई खाई। बहारुनि जे मौसम में अलाए छो झड़ियासीं, दर्द दिल जा जो धूणे ॾिठासीं। अखियुनि में पया जो पिरिन जा पूर, यादि आया मूंखे सवें के सूर। पतझड़ में पतनि वांगुरु किरियासीं, दर्द दिल जा जो धूणे ॾिठासीं। सुकनि पतनि सां सावा बिसड़िया, नेणनि मां किरिया मोती के मणिया। कुल्फ़तुनि जी ज़ंजीरुनि में जकड़ियासीं, दर्द दिल जा जो धूणे ॾिठासीं। अलाए जे कहिड़ी हीर घुली आ, पंहिंजनि मां वई पंहिंजाइप हली आ। सूर समोए अंदर में रखियासीं, दर्द दिल जा जो धूणे ॾिठासीं। सगन रिश्तनि मां खुशबू थी ख़त्म आ, सगन रिश्तनि मां खुशबू थी ख़त्म आ। वरतो जो गुलनि में नफ़रत जनम आ, सवें दर्द हूंदे बि महफ़िल में खिलियासीं, दर्द दिल जा जो धूणे ॾिठासीं। दुनिया खे ख़ुशि करण सवलो नाहे, दिसंबर में पसीनो झोलो नाहे। शिकायत हूंदे बि मुश्ताक मिलियासीं, दर्द दिल जा जो धूणे ॾिठासीं। ज़ख़्मनि सां वेही गोदा भरियासीं, दर्द दिल जा जो धूणे ॾिठासीं।